ना फिर तू को एथी कर लगल नु माने बताओ। बाप रे बाप अतना करियाई में दर्द बानो कि का कहे के कुछ कामो नहीं खे हुआ त लेकिन वैसन सास ननद बाई जा कि करत जा इसे मन करता के बहनिया के बोला ली कम से कम बहनिया रही तो तेल पानी तो घसित नु हैं। ए जी नहा लेनी अरे नहा धो लेनी कपड़ा उपड़ा पहन लेनी बोलो। सुनी ना अरे का सुनी सुनी कइले बाड़ू अरे मैं का हो तेरा घरवा में नहीं खे रहल जाता आराम से हैं बैठी ना कहता ना घर में बैठी जी लगता कि ज्यादा दिन ना खींची अल्ट्रासाउंड में क तारीख के डेटवा देले रहे क तारीख देले रहे कहले रहे त 28 ले पहले ही एकदम एक दो दिन पहले टस टस मारता पेटवा में मारता त यही से कहता नहीं माई लेगा करते बिया उ करते बैसन तो तोहरा कौन जरूरी सुनी ना ना होई त हमर बहिनिया के लिए ले ना कम से कम उ आ जाई तो कम से कम तेल पानी त हमरा के घसी नु हम तो कहिए ले कहत त तू कहत ना भैया ना विदा करियन बुचिया के भैया ना विदा करियन का नहीं जाओ हन तार बहिनिया त बुझा था कि ऐसे रह जियन कैसे बतियावत नहीं जी आ जाई बहिनिया हमार तो जाते लिए ले आवे साइकिलवा से चल जाइए दिने दिने लिया के चल लिया अब खाए हुए के फेरा में मत पर मीना के माई कह के पकौड़ी सकौड़ी बनावत तनी तो रउआ रुक जाई आता ना टाइम बा हमरा ओजा रुके के हां तो जाई माई माई के ले पूछ लिया पूछ के जाई ठीक बा माई माना ना करू तो और सोची तो आराम मिली काहे त जानते जौन खर्चा उठावे के हमरे उठावे के बा ठीक है लिया वो चाहे सर हो जाओ ठीक है बाटे हां तो बढ़िया आराम से बैठई ना त चुलुमुलु करे ही तरी दिन नियर आइल बाटे उल्टा सीधा हो जाई तब मत कुछ आवते समय दवाइया ले लेम पिए वाला ठीक बा हम ले लेम ऐसी होरली सुरली से तारा सब ले ले सिरप हवा ले लेम हां सिरप ले लेम जा आराम कर तो जाता माई खाना बनावत तनी ओजे चल जी जुरो अरे माई माई अरे बुचिए का पनिया गरम का देनी ले जा जौन सड़िया आइथो कतल गंदा बन नहीं के छूटत ले जा फिच दो ले जा मन नहीं के करत माई हम क्यों ना के पीछे को मन आ त लिया के दे गो तू सरफावा में हमें यही में कहते तनी जो यही पनिया में गोते दे लगे कलर छोड़ेला समझ ले कलर छोड़ दी दे दिए बाटे मार जाने तो लॉन्ड्री में दे दी तो लॉन्ड्री में हां तू कहा रे जोन खींचल संग कपड़ा वाला ओ ता ना जा तू नहीं खे 60 रुपया लगी ढेर ना लगी छोड़ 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 माई अरे का क्या करतई अरे है जा गरम पानी करता नहीं रहे इका काज नहीं कवन चीज तेल की का लागल बा साड़ी में गरम पानी होखे लागल गोइठा उरा जता न त हां गोइठा ले ए त नहीं खे काजन का कहतर बोला कल जाते हूं कहतई न हां तो जाके हमरा बुचिया के लिए ले आवे के तो कने ठीक है बाटे हां जी तो आराम हो जी ठंडा में आराम करिए का है हम नहीं खी तू बाड़ू धर दे चला था तो हेजा बैठित माई चूल्ही के आगे छोड़ नहीं कुल बात ना कहल जाला के दे तनी त माई करती है तो उसे का मतलब जाए दे जा दे करे में हर ये त का तो नहीं से करवा करे त ना कहत कि नंदी बाड़ी से त क दी ए नंदी हमर क दी हां ये जौन लेवे के बात है तो थोड़े माफ तनी जा दे अपन बहिन के बोलावे बारे में बैठल मत रहस कम से कम टहल आटा उटा सान त लइका बढ़िया से हो जी देखो माई नहीं के सिखावे वाला तू ये सिखावत तड़ू ना तो ज्यादा लइके खराब सिखावती है ना तो ठीक बा तो जाता नहीं माई के तो खुद दाम में रखले बड़ा तो माई का सिखाई ठीक बा माई जाता है अपन बहिनिया ठीक बाटे जा लिया के आई है माई से करे पूछ लिया अच्छा ते वो बोलावत बहिनिया के काइन ओकर बहिन है त मोह माया से तनी ओकरा के ढेर करे तू न धई केतनो करबी त नाम ना हो कि छोड़ जा बोला दे मैं ओए ले लिया हमारे हिसाबा ऐसे कैसे ले ली जब ननद के हिसाब बाटे कुछ देबे के मन करे न तो ओकरो के दिया ना धावा जो कपड़ा जाके लिया हिस्सा तू के फेरा में मत पर सॉरी लिपाई तोरा के जवन चाही जवन मिली जो ठीक बा कान में के बनवा के दिए उनो ओइसन बिया लइका हमर नहीं के ना लइका निमन बना ज्यादा 5 साल खाड़ा ले लेला है अरे खाड़ा रही त में सब कुछ बड़ुए देखो हमरा के नहीं खाड़ा बानू देखी कटाई त दू गो करेजी मिली त ई त ले लेल बन खाड़ा त एक गो बा करेजी एकरा में तू एकरा में जाना त एगो बा कि दूगो बा दूगो पथरी बा दूगो करेजी बा ऐसे न लिहल बा खड़े बाक जी अजीरो हमरा से मजाक करो तनी में एगो मुर्गा में एक करेजी रहेला हम तारा से मजाक नहीं करो झूठ होता को मजाक त हमारे सगुआ क देले बा पापा पापा कहता तारा के हई तब का तो तू एकर मम्मी हो ना हां मौसी नु लगा मौसी ना अगुआ हमारा से मजाक क देले बा जानतो का हैं काज कैसे भुलावा के तार दीदी ले बिया हमार करा देलस का बढ़िया के तहरा ले करैले रही तो कहली हमरा से हम रौरा के पसंद करी ना हैं तो रौरा हमर जीजा नु है त का हो जीजा है त साली में जीजा जी के आधा होला नु आधा एथी में दे दो कहली दीदियो संग रहम हमरो संग रहम तो हम तैयार बने खाली तू तैयार रहबू नु तो समझ जाओ दिन में बाजा बाज जाई
आ कहिया कितना दिन अब टाइम बा कहिया अल्ट्रासाउंड करैले रही दीदियों के बजा देता नहीं 28 तारीख के डेट बढ़ुए लास्ट डेट कहले बा 28 तारीख के बानू तो देखो 28 तारीख के ना होई कहे ओकरा से पहले होई ना तो ओकरा से बाद में होई तब बाद में होई त कामन ची होई या पहले होई त कामन ची होई पहले होई तो लड़की होई बाद में होई तो लड़का होई हां तो तू कब से चाहता हूं कब हम चाहते हैं ना बबुआ हो तो माने बाद में ओवर क के होखो ना तबे ना और हमरा ढेर दिन रह के जमी ले रौरा समझी ना ना हां तो यही से नु तार दीदियो भुला जी हन अपन लइका फइका में न आ तो हमनी के फिर चले के साथे घुमाई फिराई जहां बोला हम कैसन लागत हई तहारा कब का कोई कैसन लागत तू तो एकदम परी मती लागत हूं सब कोई कहला एगो लड़का के हम पटैले रही ए देखो देखो माने हमरा के चिरावत हूं सच बात कहत नहीं आवा ना सच बात कहत नहीं तो एगो लड़का के हम पटैले रही ना हां त भैया देख लेलन बतिया फोन कैलस ना त भैया मार देख लेलन अच्छा त बहुते मार मरले रहन ओकर अंगूरिये काट देले रहन खुरपी से ठीक भाई तो बात कहलो तो खाली माने देखो बतिया पापा पापा कहत माने वो लड़का वाले बतिया होते रहे तो और कुछ भई रहे अभी त नंबर देले रहे हनु तब ठीक बा तब हम कहीं तो तबे से ना कहलन ना कि देख पुष्पा हां कोनो लड़का से तोर बातचीत होई अगर अच्छा। कोनो लड़का से बतियाए के कोशिश करबे हां तो समझ जो ना कि तोरा के रोडे पे मोटरसाइकिल से धक्का मार ना ना तो बतियला के जरूरत नहीं के हम बानी नु हमार ले बतियाबो हां जैसे त दीदिया संग तार रही ना तोरो संग रहम सही में हम कोई ले डराई ना बस हमार टेंशन एगो रहे तारा दीदिया के दे दी मन बहलावे खातिर अब हो गइल 28 तारीख की हो पूरा हो जाई नो ओकरा बाद हमार टेंशन नहीं के आ तब चलो तारा घुमावे ले पहले ना एकरा के काट के पहले हमरा के बना के खियाई त टेस्टी टेस्टी एकरा के भूज मीट मसाला गरम मसाला चलो तारा के हार दे तनी भौजी के तो ऐसन दे ही नहीं खे कि बहरियन सहरियन न तो उनकर एथु रही तो कितना ठीक रहल हटे बढ़िया से देह नवाई तीन कोने हनु के दावत खाताटे हाँ तो बहन के बोलैले नु बाड़ू का है हम ना करत रहनी ही बाहर झरत बोलई बनी उ बात खातिर रोवा खिसियाल जन राउर जन ने के बानु रोवा के ने के मिली जननी बहिन के से बोलाई नु मान लो कि तनी पलंग उलंग पर हम त तनी गोड़ हाथ जाती तनी अपन जीजा के कुलोटा पानी ओनी दे दीही ये खातिर बोलैला है राउर जन हर हिस्सा बा जन ने उतर रोवा के मिलबे करी तो उहे तो हम सोची सौर लिपम रहुए तो उहे तो हम सोची कि कौन सी कमी करतनी भौजाई के भौजाई अपन बहन के बोलावत नहीं मैं कुल चीज करत जीजाजी करम ते के नहीं आई चली कने दीदिया के न बिया देखो है जे है अंगन नहीं गोला के दीदिया गोला खुश रह हा गइलू ठीक बन केने बारे इस साली के संग है मुर्गो लेके आओ तो क्या मुर्गा मैं ठीक है हां तू ठीक बाइस तू मुर्गा खा लेनी साली खातिर टेम्पू पे ना दीदिया एक टेम्पू ले जात रहे बेचत किनला है जी कहल जरूरी अरे टेम्पू पे बेचत रहे पीछे से हमनी के आवत रही जा ओई जे टेम्पू वाला हमनी के उतरला ई टेम्पू पे लाद के ले जात एगो उड़ाला ई गप देना पकड़ लेला हम कहला कबे से बेगवा में हगला हूं का बेगवा में कबे से रहे हां हां बड़ी पथवा दे ले जी बुची जी फैलाइबू ए बुची जी चार गोड़वा ले तो दू गोड़वा काहे लेके आइला हवा तोरा के लेवा तेरू ने कबे से कहत बनू बुची जी ठीक अरे बाटे दीदिया कबे से कहत न कहियो किन के लेके आइल मैं हां ए भौजी अब ज्यादा बतिया मत पानी ले जाओ। पियावा ठीक फिर बा के बनावो तनी जीजाजी हम रौरे हाथ हमारे हाथ के हम पानी अब पियाई मुर्गा ले जा जीजाजी ले जा के छीलो गरम पानी क के एकर ना केरेजा पथरी एकर काख आ तू ही एकर खा ले। गोड़ कुल हम खाएम चलो तो हमारे भाई लेके चल हमर साली आर बेचारी पे बैठ अल्ले नाली मुर्गा लेके डेरा जाला तू दहलो ना ए घर में चल के बैठ पानी पियाई त ए तू पानी पियाई बुची जी तब हमारा चिंता नहीं के करे कि कर हम अरे बाप रे बाप लागत के चलो हो आवा आवा ना घर कैसे बोलत दे दी मिठाई या नहीं जात नहीं ठीक बा पानी गरम करत अरे माई मिठाई दिल भी जोन दे दी भैया घरवे में नु रही ना मिठाई बैठ ए बुची जी लिया दे ना घर में लेके जा हम आगे ना बैठम अरे, हमें अरे। चलाओ गोइला कि ना हम नहीं की बैठावे के अच्छा जो अच्छा चली बुची हमार जी साली है तुम बैठा नहीं अच्छा बहुत ठीक बा का करत रहो भीतर अरे वही तरह उजबा और दीदिया के जाते तेल घसिया फिर तू को एथी कर लगल नु माने बताओ सुनाओ बोलो हां हई गोरी के तिजोरी ना लुटाए वाला बा हई गोरी के तिजोरी ना लुटाए वाला बा छोड़ी छोड़ी ओठल लिया ओराए वाला बा ओराई ना ओराई हो तोहर धन नहीं है जीजा गेहूं खाए वाला बा तोहर धन नहीं है जीजा गेहूं खाए वाला बा छोड़ी छोड़ी
उठलाली अब हमरा के जाय दी ना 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 देखो अब गल नु ओ ये चीज ओके ओ यो चीज अब सुन ना ना दूध के एगो लगे करे मैं चलो ई करे का ई कोरा में धारा धरव कोरा में ये तो मम्मी जी ऐसा हो क्या करता है रे हो क्या रे हां तो तनको शरम बारे श्याम समरथ है लड़की के अकबारी में धरत रे तो काला अरे तू कबाड़ी बिना मेहर के बाड़े बिना मेहर के बाड़े रे एक पर धइलो ई सामान फिर उतरत ही जाते निकलत रही तो ये मम्मी आइल बड़ो बहिनी के सौरी संभारे या कि संभारवावे हमरा के यही का जवाब दिया बुच्ची ए जी जीजा जी तू माने को का कहत है मैं इहे चाहत है तू हैं ऐसा नहीं देखो लो दूध हम लियावे गइल दीदी कि तनी चाय बना के दी हन आ दीदिया के तनी दूध गरम क के दिहन पिए दे लेना खातिर भी तेल लगा जात दीदी ना जीजा जी अभी जात कहां रही आइल तेल जो कल में नहीं के हम आन्हर बनी आन्हर तार मंगिया पका बारवा नोची दे जन ल सुरता वाला कहीं की कांच कुमार लड़की के तू काहे कोरा में धैला रहत वाला अरे कोरा अरे साली मर में मुंह से करबे कि अकबारी में धक में जा अरे माई लागत दूसर की भौजी उतरे वाला बड़िन का पागल है निका जी तू उतर बु कहीं उतर चुप रहा जैसन बाड़ा उसन कहा ही ना मजबूरी के फायदा उठावत रे हां ऐसे धधाई गई रहे लियावे खातिर आराम से रे दीदी आराम से तेर बहन कौन खेला खेला तरीन कौन का कोई भैया इनकरे के अकबारी में धइल रहला हुआ देखला हऊ हाय तो तरना देखला में थी आई अकबारी में धक चतल रहा दिवाली में भाई क्या आ जब लड़ल ह तब ने छोड़ल सत तू भाग ले लुआ दीदी सही में कहत है नहीं खेलो कथा के कर कमजोर हो गेल बरवावे दो करबा चुप दीदी अरे कान खोल के सुन ल पारदा लगवा जुग जमाना देखा तारू ना आ यही जे ढीढ़ रह जाई ना तो तारी माई के मुंह में करखा कितना पोता उल्टा पुल्टा बोल कर जी रहा बारे देख लिया तू कह दो चुप रह के भरोसा ना रहे रोवे पर बहन के साथे होइसे रोवे करत ने हम का करतनी तोरा भरोसा नहीं के हमरा पर ना नहीं के ना तो मत कर हम इनकरा से प्यार करी हां सुन लो अब सुन लो तू सुन ले जाइए ना कुर्सी लोटले रही आगे ना मेरा ये जोन ना पैसा हमरा के निकाल के देला नु के आज तक रख ले बनी ओती कर समझी जा जी से प्यार करी ना सुन ले हम क्या कर राखो बाबू सिनु डाल के अपन अपन सेनो डाल के हां राखो आ ओके ओकर के ओकर मन होत हम राखम ओकरो के इनको के देखो ना कैलाश ना ना खड़ा करते दुकान में कुछ हो जता तक खा जागा जाई कुछो ना है अब देखो जी चिंता मत कर अरे बना खड़ा करे अरे सुना ना तू अंदर बात के लेके तू करे लगे लू कुछ ना भइला कुछ ना ए मम्मी के भाई डॉक्टर के फोन कर तो अजी मम्मी जी दीदी हम जाई नहीं ना हो ना खड़ा कइले देखा कहत ना कि हमारा से बाहर के हो खबर ना करी दीदी हम डॉक्टर का भाई कुछ नहीं के भाई कन्या बेहोश हो गई ए कन्या का भइल बा हैं देखो कि ना खड़ा कइले बिया तू चिंता मत कर तू चला ना मोर गोइल चिंता करे के कहत तो गलो जान ले लिया नतिया जान ले लिया हई सास नहीं के चलत आयो भाई हम का करी होता हट आयो नतिया दौड़ा लाई अरे मेहर मां क्या आयो रनिया ई दो गलवा ऊंच नीच ना सोचल सकर मुंह ना देखल हम का जवाब देई आई रे खेला बढ़िया यानी कि छोड़ ऐसा ना छोड़ा वैसे छोड़बे ना करतनी हट रे हट जान तो चलिए गइल लेकिन ऐसे यानी कि रहे ना देव कहां गई न सदुनो उठाए बाजी